हेलो दोस्तों, आज एगो बुड़बक चरवाहा के कहानी सुनावे जा रही है जेकर शीर्षक है को ससुराल जाम तो प्याज रोटी खाम। हम यो सत्या और अपने देख रहा थी एक अंगर मगही। एगो चरवाहा हलै, वो अपन जानवर चरा रहे हल। इतने में ओकरा अपन एगो दोस्त नजर अलै तो ओकरा से पूछलकै, का जी बड़े दिन से नजर ना आ रहलू हल, कने गेलू हल? त दोस्तवा बतैलकै, ससुराल न गेलियो हल। तो चरवाहा पूछा है, ससुराल गेलू, कौची कौची खैल? तो दोस्तवा बतैलकै, अरे प्याज रोटी खैलियो यार, बड़ी मजा आई। तो चरवाहा सोचलकै, अच्छा हमहूँ ससुराल जैबी ना तो प्याजे रोटी खैबे। तो फिर चरवाहा गेले अपन मैया ही आओ कहलकै कि मैया हम जायू ससुराल। तो मैया ओकरा खाना उना खिलेलथिन। खाना खा के चरवाहा अपना निकल गेलै। तो चरवाहा हलै तनी भुलक्का, तो मन में मने ना रटते जा रहे कि ससुराल जाम प्याज रोटी खाम, ससुराल जाम तो प्याज रोटी खाम, ससुराल जाम तो प्याज रोटी खाम, ऐसे करते जा रहे। तो एगो नदी से होके गुजरी के हलै। तो नदिया देख के ओकरा मन केलकै कि तनी हाथ गोड़ धो लेवल जाए। तो उ पनिया जैसे मुँहा पे मरलकै तो भुला गेलै कि ससुराल जाम तो कौची खाम। और फेरा हो गेलै कि अरे यार ससुराल जा रही है, नम्मे भुला गेली कि ससुराल जाम तो कौची खाम। तो उ बुड़बक हलै, तो वो अपना पनिये में कहलकै कि अब एज्जे भुलैलौ है तो एज्जे मिलतो। तो वो अपना पनिया में हथवा ना के खोजे लगे। जब खोजे लगलै तो तीन चार गो और राहगीर वो जैसे गुजर रहे, तो देख के एकरा कि पनिया में कुछ खोज रहे, ताके पूछ के, का जी कौची खोज रहलू है? तो चरवाहवा कहा है, अरे ना ना तोहनी जाना, अरे हमरा एगो बहुत जरूरी सामान एकरा में भुला गेले जी, गोल गोल होवा है तनी लाल लाल रहा है, वही भुला गेले। तो राहगीरवा मनाम सोच के कि अच्छा तो लगा एक पैसा उ सब भुला गया, रेचकी भूले कहे ना हमने खोज के नुका ले। तो खनियो साथे खोजे लगे, बड़ी देर से सब खोज हिड़ले हले पनिया अपना खोजले हले। इतने देर में चरवाहवा का ढकार ले, जब ढकार लेलकै तो राहगीरवा पूछा है, आई जी प्याज खैलू है का जी? तो चरवाहवा करे, अरे ओही तो भुला हलो, मिल गेलो मिल गेलो मिल गेलो, ये प्याजवे भुला गेलिए जी, प्याजवे खोज। तो राहगीरवा का हाथ तेरी के बुढ़वा का आदमी इतना देर से हमनी के फसैले हैं ना, पहले ही बता देता है, हमनी कहले इतना देर से मेहनत कैले। तो फिर चरवाहा वहां से आगे बढ़ले, आगे बढ़ले, फिर मन में अपना रटते जा रहे हल, ससुराल जाम तो प्याज रोटी खाम, ससुराल जाम तो प्याज रोटी खाम। पहुँचल ससुराल, ससुराल पहुँचल, पानी देवल गेलै गोड़ हाथ धोवेला। जैसे ही गोड़वा हाथवा धोवेला पनिया लेलकै, फिर बुला कि ससुराल जाम तो कौची खाम, फिर नमा बुला। अब चूंकि ससुराल में आप मेहमान अयलथिन हैं, इतना दिन के बाद अयलथिन हैं, तो मार एकदम पुआ पूड़ी मिठाई फल फलहरी सबके इंतजाम होवे लगले। जब खाला देवल गेलै तो चरवाहा कहे कि ना ई सब हम कुछ खेबे न करबो, हम खैबो रोटी और तनी गो गोल गोल लाल लाल होबो जे। तो कहे आई तनी गो गोल गोल लाल लाल, अच्छा लगा है सेव दिया कर, सेव खैबा? धत ना सेव ना, सेवा से तनी छोटा होबा है जी, तनी गो लाल लाल ओकरे जौरे रोटी खाई। आई तनी गो लाल लाल टमाटर खैबा? टमाटर रोटी खाए ला कह रहलू है? ना भाई तोहनी के तो दिमागे ना हो, कह रहियो है कि तानी को गोल गोल लाल लाल हो भाई ओकरे जोरे खैबो रोटी। अब कोई के समझे ना आवे, रुस्सा रुस्सी हो गेलै, रूस के अपना रूम में बैठल हलै। तो ओकर औरतिया अयलै, औरतिया आके पूछा है आई जी कौची ऐसे नाटक कैले हो, सीधे सीधे बोला हो काहे ना कि कौची खैबा, रोटी खाम गोल गोल लाल लाल ऐसे कौची कर रहलू, साफ साफ बोलहू कौची खैबू अपना मिल। तो कल के दे तोरा तो कुछ समझ में ना आवा, कह रही कि रोटी खाम तनी को गोल गोल होवा, इतना तोहनी के समझ में आ रहे। दोनों में होवे लगलै झगड़ा। अब झगड़ा होवे लगलै तो लोटा में पानी रख ललै, वही लोटा उठा के चरवाहवा मार देलकै अपन औरतिया के माथवा पर, तो फूल गेलै टेटन। अब टेटन फूल गेलै त पूरा गांव में हल्ला हो गेलै कि अरे मेहमान मार देलथिन, मेहमान मार देलथिन। तो पुरसिसिया में पूरा भीड़ लग गेलै, पूरा गांव के लोग जुट गेलथिन कि अरे कैसे मार देलथिन, मेहमान एलथिन मार देलथिन। तो जे एलथिन हल सब देखे, ओकरे में एगो औरतिया हलथिन जे कहा हलथिन कि हाय हाय देखो तो मेहमान मार देलथिन है, एकदम प्याज नियन टेटन फूल गेलै। अरे यही ना भुला गेलियै, हाँ यही प्याज प्याज रोटी खैबो। तो बाकी सब फिर प्याज रोटी देलथिन और फिर झगड़ा शांत होलै और चरवाहवा प्याज रोटी खेलकै। तो ई हलो कहानी एगो बुड़बक चरवाहा के, ससुरार जाम त प्याज रोटी खाम। आज ले इतने, फिर मिल एक अलग वीडियो में एक अलग विषय वस्तु के साथ। तब तक ला जय मघी।